जो अक्कुन जो वीडियो नू एरालदर, ईदिम हिके नगड़ी चाला उराँव टोलिन ता। तो इन्नन ती शुरुआत मना लगी ई नगड़ी, ई चाला टोंका नू धर्म भाई बहिन बगर गे अपन चाला नू पहली बार इन्ना पूजा नना गे बरआलनर और इन्नन ती नगड़ी चाला नू शुरुआत मना लगी। तो अपन रीति रिवाज, अपन पूजा अड्डन इन्ना इयंता नगड़िन ता धर्म भाई बहिन गर बेद्दा कुना इन्ना शुरुआत नंजर। तो बहुत खुशी की बात रई और दव लेखे एन्ने लेखा और भी एकसानुम चालन मान मनी। तो एन्ने लेखा चाला टोंकन बेद्दर की एन्ने लेखे भाई बहिन मिलरआ कुना चाला अरगना गही काम नन्ना नेकआ, धर्मेस चाला अयंग अरगआ नेकआ। एन सुरेश उराँव यूट्यूब चैनल के माध्यम तू इया वीडियो तो एदना की कोशिश ननालदन कि इयंता धर्म भाई बहिन बगर, काहे कि धर्मेस चाला अयंग आदेश चिच्चा कि सात गो पद्दारिन मेख़ा कुना इन्ना ई नगड़ी चाला नू झंडा स्थापना ननर की शुरुआत नना गे धर्मेस चाला अयंग आवाज चिच्चा। तो अदी गही एदचका गही रूपे इन्ना ई नगड़ी चाला टोंका नू उराँव टोली नू इन्ना शुरुआत नना लग पहानस गही द्वारा झंडा गाड़ी मनो। फिर इसन इन्ना झंडा स्थापना नना कुना बिनती प्रार्थना भजन मनो। तो जय धर्मेस, जय सरना, जय धर्मेस। अक्कुन एन वीडियो नू एका सुंदर ई चाला स्थान गही, ई चाला हूँ मल बरआ लगियर, लेकिन इया चाला गही बाउंड्री 2-3 साल पहले इसन मना चुक्किरकी रई। तो अपन धार्मिक अड्डन नगड़िन ता भाई अयंग बंग होरमर दव लेखे सुंदरीकरण बाउंड्री नना कुना सुरक्षित उइकर आचर, काहे कि चाला टोंका मान हूँ बरआ लगियर अन्नु भी, लेकिन इन्ना एका सुंदर एरा गे ख़क्खरआ लगी कि इन्ना नगड़िन ता भाई बहिन धर्म आयो बगर ई नगड़ी चाला टोंका नू बरआ कुना इन्ना शुरुआत ननालनर। अदी गही और अड्डा नू चाला नू पूजा हूँ मल मनी तो अन्ने लेखे अड्डा नू बाउंड्री गुट्ठी एन्दरा हूँ मल रई, लेकिन इया ई नगड़ी पद्दा नू चाला मान हूँ बरआ लगियर, लेकिन ई अड्डा नू बाउंड्री गुट्ठी नना कुना अपन पूजा स्थानन बचबाना गही कोशिश नना कुना 3 साल पहले इदी गही बाउंड्री मना चुक्किरकी रहचा। तो इस लेखे अपन अपन हर पद्दा नू अगर चाला स्थान नू बाउंड्री मल्ला तो बाउंड्री ननर की अपन पूजा स्थलन सुरक्षित उइना गही काम नन्ना रई। और अगर नंग सुरक्षित मल ननोत होले अइय्यनुम जमीन दलालर इन्ना एक से एक लग्गर रअनर, काहे कि नंग्है धार्मिक मसना मंजा, पूजा स्थल मंजा, जतरा टोंका मंजा, आदिनुम सामाजिक अगुवाई तू बीसना गही कोशिश नन्नर, आगे तरा गा मल बरनर। लेकिन इसलिए अगर बाउंड्री मंजकी रओ तो अदिन ने हूँ बीसा पोल्लोर। जय धर्मेस, जय सरना, जय धरती आयो, जय चाला आयो। Hello, hello.